आपके सरकार राज फिल्म रिलीज होने वाली, क्या कहना चाहेंगे उसके बारे में? बस भाई 10 तारीख के हमार सरकार राज फिल्म रिलीज हो रहा बा और आदमी हर काम में दिल से मेहनत करता है और अपने श्रोता बंधु से हाथ जोड़ के विनती बा कि जौन भी हमार आवे वाली फिल्म बा, एल्बम बा, कि आप लोग जैसे बचपन से लेके प्यार देता नहीं जा आज तक, ये प्यार बनौले रही जा और बढ़ाई जा, और बेटा और भाई और मेहनत करी। कौन जी, इसके बाद सत्या भी आप क्या रहे, उसके बारे में कुछ बता दीजिए। हम पवन सिंह अपने भैया चाचा माई बहन के पैर छू के प्रणाम करतनी और आप लोगन के आशीर्वाद से होली के शुभ अवसर पे हमारे एक फिल्म रिलीज हो रहा बा, जौन फिल्म के नाम है सत्या और एक आज फर्स्ट लुक भी जारी भइल बा। तो आप लोगन से विनती बा हाथ जोड़ के कि हमरे सत्या फिल्म के आशीर्वाद दी जा, नज़दीकी सिनेमा हॉल में जाके फिल्म देखी जा, फिल्म कैसन लागल कमेंट करी जा।